तव्हांखे ख़ुशि आमदेद साईं आसिफ अली शाह साहब ऐं तव्हांखे हिते ॾिसी तमामु ख़ुशी पई थिए बिकॉज़ तव्हांजी पंहिंजी नगरी आहे ऐं शाह साईं जो कलाम ऐं राणो जेको आहे उहो तमामु हिकिड़ी अहिड़ी सिंफ़ आहे असां सिंध में जेकी मूंखे तमामु ख़ुशी थींदी आहे जॾहिं आउं परफॉर्म कंदी आहियां त तव्हांजे पेश थी कयां।